बड़ा सुंदर शब्द फरमायो, भजन सरीखा सुख नहीं, करके देख लो विचारा। अब आ चीज कठे हुई, आ चीज अठे ही लागू हुई जणे हुई है। एक तरफ गंगा के ई किनारे रहीम जी बैठा और गंगा के ई किनारे तुलसीदास जी बैठा। और रहीम जी कने कोई चीज भेंट स्वरूप आती तो रहीम जी महाराज ये जगह गरीबां ने बांट देता। पण बांटता जणे बांटता कीकर? अब ज्यों ज्यों हाथ तो ऊपर करता और माथो नीचा नी करता। जणे कई मन में विचार करता के महाराज देखो बांटे जणे आगले रो चेहरो ही को देखे, हाथ ऊपरा नी करे, माथो नीचा नी करे, आ महाराज ने खुद ने तो आपां कांई पूछां। बे जार तुलसीदास जी ने कियो, महाराज बांटो तो थे ही हो और बांटे रहीम जी है। रहीम जी रे थारे बांटणे में अंतर कीकर है? कियो कीकर? कियो बे बांटे जणा हाथ तो ऊंचा करे अर माथो है जको नीचा नी करे। महाराज, ओ बांटण आलो किसो तरीको है? तुलसीदास जी कियो, भाई, आ तो बे ही बता सके, हूं तो इरे बारे में कांई बताऊं। तो महाराज, बे तो संत महापुरुष है, अर म्हे कांई पूछां, थे कोई पर्ची लिख दो न जको म्हे बांरे आगे ले जा रख दियां और बी पर्ची ने बे पढ़ ले। अब तुलसीदास जी पर्ची लिख दी और पर्ची रे मायने साखी लिख दी और साखी लिखी बां चेला ने पकड़ा दी कि आ रहीम जी रे आगे दे दीजियो, जको ओ थारे हंको है जको मिट जाही। और तुलसीदास जी लिखियोड़ी पर्ची बे चेला लेर रहीम जी रे आगे ले जा रखी। रहीम जी चेला ने कियो, रे भाई, ओ रोगड़ो थारो लागोड़ो है, कोई दूजा रो बावड़ो है? हाँ, खरी बताइयो भाई, ओ रोगड़ो थारे लाग्यो के कोई दूजा कनूं लगार लेर आया? कियो महाराज, म्हे कोई संतां कनूं लिखार लेर आया। तुलसीदास जी बीं में कांई लिखियो, बड़े मरम को शब्द हो। ऐसो दान देन को कित से सीखी सेन, ज्यों ज्यों कर ऊंचा करो त्यों त्यों नीचा नेन। ऐसा दान देन को कित से सीखी सेन, ज्यों ज्यों कर ऊंचा करो त्यों त्यों नीचा नेण। एड़ो दान थे कीं कनूं देणो सीख्या, ज्यों ज्यों हाथ तो ऊंचा करो और माथो नीचा नी करो। रहीम जी महाराज अच्छी तरह हूं पढ़ियो और पढ़र बां चेला ने कियो, भाई थाने तो आ बात कांई बताऊं, रोगड़ो ही बठूं लागोड़ो है, जको म्हारी जेड़ी श्रद्धा है, अर बां मने पूछ्यो जेड़ो मैं उत्तर लिख दूं। और रहीम जी बीं रे मांयने आपरो उत्तर लिखियो है कि मैं हाथ ऊंचा क्यों राखूं और माथो नीचा नी क्यों करूं, इरो कारण अलग है। और बड़ो सुंदर भी तुलसीदास री लिखोड़ी बात रे नीचे रहीम जी आपरी साखी लिखी है। देवण वाला कोई और है रे, देता है दिन रैण। लोग भरम मुझ पे करे, त्यों म्हारा नीचा नेण। देवण वाला कोई और है, जो देता है दिन रैण, दिन रा ही देवे और रात रा सूते नी देवे। देवण वाला कोई और है, देता है दिन रैण, लोग भरम मुझ पे करे। लोग सोचे ए देवे जणे मैं हरम रो मारियो माथो नीचा नी कर लूं। लोग भरम मुझ पे करे, त्यों नीचा हो जावे म्हारा नेण। तुलसीदास जी रहीम जी री लिखोड़ी साखी पढ़ी, तुलसीदास जी मन में विचार करियो, रे वा रे सांवरिया साठ, सांवरा थारी लीला रो पायो नहीं पार, भेद कोनी जाण्यो रे दयालु भगवान। इंद्र कोप कियो ब्रज माते, बरस्यो मूसळधार, नख पर गिरवर धार्यो रे दयालु भगवान। बोलो सतगुरु जी महाराज की। ए भजन का प्रताप है। आ आनंद की बंसी बाजे, पण हागे हरेक ने हुणीजे कोनी। कृष्ण बजाई बंसुरी, सुण ली तीनों लोक, पण तीन जणा सुणी नहीं, बे रह गया किसड़ी ठोड़। बे कोई टाळ्योड़ा कठी मूंदड़े में, जीली में, हीरावती में, सोनारी में, गुंदूसर में, गेडाप में, भाषण में, के इयारा में, ऊंटालड़ में, के अठे मालकसर में, सारोटिया, मारोटिया, सरला, कोडासर, बालेरा, गेनोड़ा, के कठी डूंगर रूपेली, बीदासर में अलग कोनी, बे तो हगळा ईज लाध्या है। और महापुरुष लाध्या, कीकर लाध्या? बड़ो सुंदर शब्द लिखियो। कृष्ण बजाई बंसरी रे सुण ली तीनों लोक। तीन जणा सुणी नहीं वे काम क्रोध ने लोभ। अब जाके रे ए रोगड़ा लागोड़ा हा, मोह जाळ आळा, बन भाई मुरलियां आज हुणीजे न कोई काल हुणीजे। अब रीस में जको एक ठोक दूजोड़ी रे मतो करे, मुरली पण कांई हुणीजे। हैं? सज्जनां विचार करो, 2 लाख रिपिया जेब में हुवे, अठूं निकळ जावां नी तो हाथ अठे ई रे, कोई रिपिया काढ दे। वो आ कदेई नी होचे कोई मेन स्विच बंद कर दियो तो। हंसा निकल गया काया से, खाली पड़ी तस्वीर। घणा मनावो देवी देवता, घणा मनावो पीर। आवे परवाणो मोटे धणी को, जण जाणो पड़े आखिर। अरे चाहे अरबपति और खरबपति हो, जाना तो सबको है। 2 करोड़ की पास में गाड़ी थी और थोड़े समय पहले टाटा के वरिष्ठ मिस्त्री रह चुके थे, साइरस नांव के, और गाड़ी में एक्सीडेंट हुआ और वो जिंदगी एक पल में खत्म हो गई। विचार करो, किसी की सत्ता इस कुदरत के आगे नहीं चलती है, क्योंकि जेड़ो राम जी पावे पाणी, वेड़ो आपां ने पीणो पड़े। लेकिन एक हाथ जोड़ निवेदन करूं, आ पूंजी है नी, आ अड़तां ई थारे कब्जे आ सके। जको बच्चो है नी, ईंका नजर घुमाओ, अड़तां ई आ माटी है जकी एकदम काची है, और माटी एकदम कोमल हुवे, प्रजापत मटकी बणावे जित बा माटी केवे है के प्रजापत जी, अबार तो बात थारे हाथ में है, चावे जेड़ो मुंडो बणा दीज्यो और चावे जठूं घूब घाल दीज्यो और चावे जठूं घूब काढ दीज्यो, पण न्यावड़े में पकार 7 दिन बारे काढ्या पछे मुंडे में परिवर्तन करने की कोशिश करी तो चिटका चिटका हुई जावे। अब आ टाबरां ने आपां लक्षण देवां कोनी, 7 साल ताईं तो प्यार प्यार में गमा दां। हाँ, प्रेम होणो चाहिए, सब कुछ होणो चाहिए, लेकिन अबार कोमल है, जेड़ा थे ढाळो, सरवण बणाणा चाहो तो सरवण बण जी, ध्रुव बणाणा चाहो तो ध्रुव बण जी। अरे 20 बर रा हुई जणा आपां केवां के बेटा तू म्हारो कियोड़ो कोन करे, मैं तने दोरो कितो मोटो करियो, हमें एक जबाब मिली, खेलड़ी बांड कन कुण मोटा करिया? अब बळद मोरी घलावे कोयनी। अरे माथे ऊपर हाथ धर पूछूं नी तो गेड़ा सरपंच साहब 85% निकळ जाए कि हाँ, समस्या तो म्हारी आई है हकीकत तो। ठीक है। हाँ, पिछाण में निकळे जण और ही मैं कौन ज्यादा ही हूँ, बळ कम ही दूं थोड़ो घणो। हैं? सज्जनां, इस सनातन धर्म से कोई बड़ा धर्म नहीं है। इतिहास उठा के देख लो, ऋग्वेद उठा के देख लो, सामवेद उठा के देख लो, अथर्ववेद उठा के देख लो, यजुर्वेद उठा के देख लो, सारा वेद टंटोळ के अंत केहोगे राम। अरे राम नाम री ई औषधि हूँ, परमात्मा री कृपा हूँ फूली बाई रे थेपड़ियां रे मांयने राम राम बोलगो हो। विचार करो संसार रे मांयने, वा रे गिरधर गोपाल, थारी माया ने कोई पूग सके कांई? आ कृपा कुण करी है? आ कृपा कुण करी है? हर उणियारे में फर्क कुण घालियो है? आ राम जी री कृपा है। जे गांव में 20 एक उणियारे कर देता नी, तो मैं समझूं जोड़ो ही को मिटतो न, काम आपां करता कणा आता है। वा रे गिरधर गोपाल कन्हैया लाल। भगवान बड़ी कुदरत, देखो आपां ने किता कोड हूँ बुलाया, कितनी सुंदर व्यवस्था करी है। आपां रा सूरवीर तो शरीर अर्पित कर दियो, विचार करो उनके लिए। आपां रे तो एक वैकुंठ जेड़ो नजारो है, बढ़िया एकदम सिंहासन है, परमात्मा की कृपा है, बढ़िया प्रसाद ली रही है, शानदार व्यवस्था हो रही है, हर सेवा रे मांयने एक पग तणा खड़ा है, तो आपां रो पुण्यार्थ ई मनुष्य जन्म री मिल सके। 1.5 लाख, 2 लाख री खुंडी भैंस घरे बांध्योड़ी कोई आर काढ दियो कांई के सत्संग में पधारणो है, माताजी श्राद्ध री सत्संग दियो कोई? पछी भगवान को भजन नहीं करो, इरी कदर नहीं समझो, जणा जिंदगी रे मांयने फायदो मिले को। कोई पटवारी जी आ थैलो लेर गांव में बिगोड़ी भरण आयगा, गांव वाळा जी तो उठिया कोनी, अरे पटवारी जी बेगा बेगा ही आयगा, जण गांव रे मांयने एकदम गवाड़ में बड़िया अर पटवारी जी रे धोळा कुत्ता फिर गया। अब बांने कांई ठा सरपंच साहब बे पटवारी जी है, बे भूंसे। अरे पटवारी जी ने डर लाग्यो रे ए खाई। पटवारी जी डरता पेड़ माथे चढ़ गया। अब पेड़ रा टाळा रे मांयने बैठा है, नीचूं बे कुत्ता भूंस रिया है। पेड़ रा टाळा में बैठा बैठा पटवारी जी बां कुत्ता ने संदेश देवे, थे बीघे 2 बीघे रा धणी होता नी तो थाने ठा पड़तो पटवारी कांई चीज हुवे। पण थे अगला बिल्ला खेत आळा हो। अरे म्हारी कदर कुण हमजी? ए घरां मूं निकळता ही कई साहब नीचा आओ, साहब नीचा आओ, म्हारे म्यूटेशन करणो, म्हारे यूं करणो, म्हारे यूं करणो है। अरे म्हारे झोलो बाज गयो, ई हिसाब लिखणी है, मूंग इता, मुआवजो इतो लेणो है, रिलायंस कंपनी रे मांयने शिकायत करणी है। पण थे जका भूंसो जका हगळा ही बिल्ला खेत आळा हो, जण म्हारी कदर को हमज्या। हैं? तो भाई मानखे री कदर हमज्या बिना कीमत नहीं मिलेगी। हैं? जण के भजन सरीखो सुख नहीं, करके देख लो विचारा। भजन करिया जका तो तिर गया, बाकी डूबा है मंझधारा। मंझधारा किने केवे? नहीं तो तिरियोड़ो और नहीं डूबोड़ो, अधबिचलो। तो यूं तो आपां घर रेंता चौकीदार नींद ठपकारता तो दिनों कूदर धंधो तो करता। हैं? किती होरी उबासी नांव री चीज कोनी आंती, महापुरुष लिखियो है। यूं तो तिल होरा भला, के लीजो तेल कढाय। अध बिचली कूलर भूंडी, आ दोनों दीन सुई जाय। आ सभा है नी, आ सभा सबूं बड़ी है। सभा पांच प्रकार की हुवे। चोखी तरह ए मिनख जार राजा के दरबार में बैठ जावे तो सभा ने केवे राजसभा। चोखी गांव री पंचायती में बैठ जावे तो नांव पड़े ग्राम सभा। जनता रो जनार्दन जीत और जयपुर में बैठ जावे एमएलए बण तो वे विधानसभा। और चोखी तरह जनता रो जनार्दन जीत एमपी बण दिल्ली रे मायने बैठ जावे मेंबर ऑफ पार्लियामेंट तो वे लोकसभा। लेकिन हगळा ने डर है, राजस्थान वाळा होचे 22 जावे 23 आवे, कीकर हुई कीकर नहीं हुई। केंद्र वाळा होचे 23 जावे 24 आवण वाळो, कीकर कांई हुई कीकर नहीं हुई। तो बे पहली ही तैयारी में लागे नी, जण बा खेती वे, पण हगळी सभा ने डर है, पण राम सभा सबसे बड़ी, इससे बड़ा न कोई। राम सभा में बैठ के हरि का चिंतन करे, बीरे घरे कमी ना रेवे। और आपां तीन प्रकार ऊं दुखी हां, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना फिरे उदास। थोड़ा थोड़ा सभी दुखी, एक सुखी राम को दास। एक सुखी राम को दास है। अनंत कोटि कृपा है। जागो नी बिण टेम ही करो, हे राम प्रभु की कृपा। स्वामी रामसुखदास जी कह्यो, पहली भगवान कृपा करी, मनुष्य जन्म मिल्यो, दूजी भगवान कृपा करी, पूर्ण मनुष्य शरीर मिल्यो, तीजी भगवान कृपा करी, ऋषि मुनि री धरती भारत रे मायने जन्म लेणे को सौभाग्य मिल्यो है। आ भारत री भूमि है। स्वामी विवेकानंद विदेश गया तो एक अंग्रेजी भाई हो, वो स्वामी जी ने पूछ्यो, स्वामी जी आपकी नगरी भारत है? कियो हाँ भारत है। तो स्वामी जी बताओ, भारत रे मायने सबूं बड़ी नदी किसी है? स्वामी विवेकानंद जी कियो, भाई भारत रे मायने सबूं बड़ी नदी है यमुना। वो कह्यो, महाराज जी आप उत्तर गलत दे दियो। के क्यों भाई? के आपरे भारत रे मायने यमुना नदी नहीं है, भारत रे मायने सबूं बड़ी नदी है गंगा। कियो भाई तने कुण कियो? कियो मने कोई कह्यो। कियो केवण वाळो ही गेलो और हुणण वाळो ही गेलो। म्हे भारत रा लोग हां, गंगा म्हारी नदी नहीं है, गंगा तो म्हारी माता है, बा तो जीवां को उद्धार करे। राजा सागर का अधोगति में गियोड़ा 60,000 कुल रो उद्धार कर दियो, तो गंगा ने म्हे नदी नहीं कह सकां, गंगा तो भारत री माता है। और जिस देश में हम रहते हैं वहां प्रेम की गंगा बहती है। और आज घर घर में आ सत्संग रूपी गंगा, ई गंगा में डुबकी लगाई लो, मन हो जावे चंगा। जण प्रभु की कृपा, अपने देश पर गर्व होना चाहिए। स्वामी जी एक बार और विदेश गए, एक अंग्रेजी भाई सामने आया, वो अंग्रेजी में बोलता था और आपां अभिवादन करां नी जण बो कियो हेलो। स्वामी विवेकानंद जी कियो नमस्कार। वो मन में बड़ो राजी हुयो, लो मैं तो अंग्रेजी में बोलियो और हिंदी में बोलिया, अने अंग्रेजी आवे ज कोनी। मैं तो कह्यो हेलो और ए कह्यो नमस्कार। जण वो पाछो बोलियो, आप कैसे हो? तो स्वामी जी ने बड़ा सुंदर उत्तर दिया, I am fine। वो भाई देखतो ही रह गयो। वो कियो, स्वामी जी, मैं अंग्रेजी में हेलो कियो, जण थे हिंदी में नमस्कार कियो, और मैं हिंदी में कह्यो, आप कैसे हो? और आप अंग्रेजी में उत्तर दियो, I am fine। ईरो कांई रहस्य है? स्वामी जी कियो, भाई चीज झीणी है, और छूण वास्ते तने बर्तन सही मांडणो पड़ी। देख, तू है अंग्रेजी, और थारी भाषा है अंग्रेजी, और मैं हूं भारतवासी, और म्हारी भाषा है हिंदी। अर तू अंग्रेजी में कह्यो हेलो, तू थारी माँ रो आदर करियो, जण मैं मातृभाषा म्हारी माँ रो आदर करियो नमस्कार। अर तू कह्यो आप कैसे हो, तू म्हारी माँ रो आदर करियो, जण मैं थारी माँ रो आदर करियो, I am fine। भाया, रळे हाथ ताळी बाजे, एक हूं बाजे कोनी। और वो स्वामी जी रे पगां में पड़ गयो और चेलो बण गयो। ऐसे थे स्वामी विवेकानंद। 1893 के अंदर इसकी भारत की तरफ से अमेरिका के अंदर शिकागो के अंदर धर्म परिषद हुई थी और वहां प्रभु की कृपा हूं धर्म परिषद रे मांयने भारत रो प्रतिनिधित्व कियो। एड़े विवेकानंद जी की धरती को हम कोटि कोटि वंदन और प्रणाम करते हैं। विवेकानंद जी खुद रामकृष्ण परमहंस जी के पास नहीं गए, स्वयं गुरु रामकृष्ण जी परमहंस ने उनको बुला लिया कि इस बर्तन में चीज रुके जैसी आशा करता हूं, और चोखी तरह परमात्मा की कृपा कर शब्द दिया। उस शब्दों के आधार पर मात्र रहे तो 39 साल, पण देश के अंदर एक नाम कर दिया। उनको आज भी हम पूजा करते हैं, आदर्श मानते हैं। यह है भारत की भूमि। एक पोतो सुबह साणी दादे ने प्रणाम करे, दादा पगां लागूं। ब्रह्म मुहूर्त वेर अमृत रो चौघड़ियो वेर पोतो पगां लागे र दादो इतो कह दे, खुश रहो, मौज करो, जुगो जुग जियो, तो घाटो लारली गळी पकड़ ले। पण पोतो झुके जणा होवे। अब पोतो दियो कड़िया पकड़ोड़ो ऊभो जण दादो कई कई खुश रहो, मौज करो, आई कई भाईड़ा रे कलडाउण कलडी है। तो भाई निमण बड़ो संसार में, नहीं निमे सो नीच, धारा से पर्वत कट जावे, निमण के कारण गोंदलो रेवे पाणी के बीच है। अपना एक ही ऐसा स्थान नहीं था, अपनी एक ही ऐसी धरा की जगह नहीं थी जहां पर सूरवीरों ने बलिदान नहीं दिया था। और आज भी अपन देखते हैं वो देवळियां मिलती है नी, तो वे बडेरों लोगों की पूजा का स्थान हा। और ई धर्म पर जद जद संकट आयो, भगवान कोई न कोई रूप रे मांयने अवतार लियो। अबार म्हाकन 10 दिन पहली फोन आयो और अठे नजदीक ही गेंदोड़ा रे कन्ने प्रभु की कृपा हूं जानू परिवार, भंवर जी जानू को, कि म्हारे कुल देवता योड़ा परमात्मा की कृपा हूं और कुल देवता अभी में म्हाने ध्यान पड़ियो है और कुल देवता ने मनावा और बड़ो आनंद उत्साह राखां और गौ माता री कृपा हूं एक सत्संग भव्य आयोजन करावां। वारे मैं कियो सूरों धन की जननी जने तो ऐसा जन के, भगत के, संत के, दाता के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी, थारा मती गमाजे नूर। और नवरात्रि के अंदर 2 तारीख को उनके वहां बहुत बड़ा सत्संग का आयोजन है, तेजा गायन का आयोजन है, हवन का आयोजन है। ये जिंदगी ऐसे नहीं मिली है, इसको कीमत समझो। जब तो प्रभु की कृपा हूं शरीर जरूर चाले, कुण के कोनी चाले, हैं? आज 46-47 साल की अवस्था में होपारी नहीं खाई और मन ठा है, वो चल रियो है। और आज तक किसी नृत्यांगना को नचा के सत्संग नहीं की और गुरु का शब्द जीवन में करेंगे तो सादगी की सत्संग करेंगे, इसमें आनंद खूब मिलता है। देखो तो खरी प्रभु की कृपा, लेके तो देखो, फिर आएगा आनंद। सूरदास जी ने पूछ लियो, महाराज, थारे केड़ो आदमी साथे रेवे जणा थाने सच्चो आनंद आवे, पैसा आळो रेवे जणा आवे, के डील में मजबूत आवे जको जणा रेवे? सूरदास जी कियो, नहीं भाई, नहीं तो डील में मजबूत की जरूरत है और नहीं पैसे वालों की जरूरत है। मने तो वो आदमी मिल जावे तो सच्चो आनंद आवे। कियो किसो? कियो निस दिन आनंद रेवे हृदय में, हरि आनंद में झूले, बां लोगां की सत्संग मने दे दो जका कदई राम कोनी भूले। हैं? एड़ी कृपा वे जणा वे, वारे सांवरा सेठ गिरधर। ऐसा ऐसा हीरे लाई घट मां सोवे। सभी बोलो। देखो, दो चीज हूं जवाबदारी ले लेऊं। बोलण में कोई री जीभ घसी जावे तो 4 बजे ताईं हूं धणी बणूं। जे बोलण में कोई रा 2 रुपया लाग जावे तो भी हूं धणी बणूं। यार हूं तो कठी कठी आई कहूं, जे बोलता थाने हार्ट अटैक आ जावे तो वो मुकदमो म्हां पर थोप दीज्यो कि म्हाने जरूरत हूं ज्यादा बोला यार, अटैक आयगो। ना सज्जनो, संत लिखियो है, ऐसा ऐसा हीरे लाई घट मां सोवे, ऐसा ऐसा घरी ईसा भी बोलो भाई, जणा तो घणा सेणा हो, हैं? अरे संत लिखियो है, जंवरी बिना हीरो कुण परखे वो, जंवरी बिना हीरो कुण परखे, थारो रे राम घट माही बायर काई भटके। आ हनी कृपा हगळी अठे है। एक मिनख मिले जणा काई का मिनख कह्यो भाई, राम जी रो रूप मिल्यो, न्याल कर दिया। एक बोई तो मिले, कियो भाई रे, जे आधो घंटो मोड़ो जातो न ठीक हो, खूब दिएड़ो मिल्यो, रुळार मेल दिया मने तो, हैं? तो रावण रे कोई राक्षसां के हिंगड़ा थोड़ी लागूड़ा, ये तो टीवी वाला बणाया, बेगत फोटो खींचा, जिद कैमरो ही कोनी हो। एक आइडो लगायो के राक्षस है जणा एड़ा हो सके। ये देवता और दानव दोनों एक ही घर में निकलूड़ा है और घर हो कश्यप ऋषि को और बांके 13 पत्नियां दिति, अदिति, प्राप्ति, कद्रु, विनता और जकी पत्नी का जेड़ा भाव बेड़ा ही संतान जलमिया। सबूं बड़ी ही दिति, अर बा मनमुखी ही, डगरां रे ठोकरां ठोकती फिरती, अर पति को केवड़ो करती कोनी, जण बीरे पुत्र जलमिया तो हिरणाक्ष जेड़ा असुर जाति रा, प्रजाति रा है जका पुत्र संतान प्रगट हुया। पण अदिति पति सेवा करती, पति ने पाणी पिला, भोजन करार आप भोजन और पाणी पीती, तो बीरे सूर्य, इंद्र, वरुण, अश्विनी कुमार जेड़ा पुत्र जन्मिया। अब एक घर में दोनों निकलिया, ब्रह्मा, विष्णु, महेश कन गया। बताओ मां में, राक्षस कियो म्हे मोटा, देवता कियो म्हे मोटा। शिव जी विष्णु जी ने कियो पंचायत घणी करी, पण घरां घरूं पंचायत आज ही आई है। ज्यां राक्षसां ने मोटा बताओ तो देवता नाराज हो जाए, देवता ने मोटा बताओ राक्षस नाराज हो जाओ। अने थे कुओ और अने है खाई, ए है दोनों भाई रा भाई। अब किने मोटा बताओ? विष्णु भगवान ब्रह्मा जी ने कियो, भाई आपां रे मांयने तो ब्रह्मा जी है, चार वेदों का ज्ञाता है, सृष्टि की रचना यही करे। बोलो ब्रह्मा जी कांई करणो? ब्रह्मा जी कियो यूं है, ऊभा खेलड़ा बेज मां ही को पड़े। अन 10 एक दिन री मोहलत दे दो, पछी कोई पंचायती करां, जिते होचा विचारो करां। अब उडीक री ते घड़ी दो री निकले, 10 दिन निकले। कियो भाई 10 दिन पाछा आज्यो। अब 10 दिन उडीकता उडीकता एक तरफ देवता बैठ गया, एक तरफ राक्षस बैठ गया, आंख्यां मावे नहीं, नेत्र मिले नहीं। ब्रह्मा विष्णु महेश ने कह्यो, म्हारे पंचायती कर दो। शंकर भगवान ब्रह्मा जी ने कियो, 10 दिन तो निकल गया रे, तो पंचायती करो, आई गए तो तैयार बैठा है। विष्णु भगवान कियो, बोलो शिव जी कांई करणो? शिव जी कियो, पहले आने जिमावां, जो जिमोड़ा हुई नी, कोई चीज किया जकी होरी सहन करी, नी तो बळती हांडी ताड़ मेल्या करे। अने ते 10 दिन मंठा भूखा पंचायती रे चक्कर में, अरे अने आपां केवां जकी यार कठी ये लागे कोनी, ई वास्ते आरे वास्ते पहली प्रसाद बणाओ। जण भगवान ऊब घड़ी रे मांयने मंछा प्रसाद बणायो लाडू को। शिव जी कियो पंचायती बड़ी जोरदार करां, पहली थाने प्रसाद लेणी पड़ी। एक थाल पर लाडू दे दिया, प्रसाद जीम लो। कियो म्हे तो भेळा जीमां कोनी। आ ई तो म्हारी समस्या है। जण भगवान दो थाल भरिया, एक तो देवता वास्ते, एक राक्षसां वास्ते। ए ले जाओ राक्षस, ए ले जाओ देवता। देवता ने केवे सुर और राक्षस ने केवे असुर। अब कियो बी कमरे में जीम लो। कियो कमरे में एक में भेळा जीमां कोनी म्हे। एक कमरे में भेळा जीम लेता जद म्हे तो एक थाली में जीम लेता। कियो थारे देवता वास्ते वो कमरो है, राक्षसां वास्ते वो कमरो है। ए लाडू ले जाओ और भोजन कर लो। लाडू ले रवाना हुया अर भगवान कियो रुको भाई, ओ जीमण को है, ओ प्रसाद है। ये प्रसाद रो नेम हुया करे, एक तो लाडू रो एक ही टुकड़ो धरती पर नहीं पड़नो, अर एक हाथ ही तो रहणो, अर भोजन कर लेणो। जे यूं हुगो नी तो म्हाने कने आवण की जरूरत कोनी, थे फिरो आने छाने, म्हे लिखां लारे पाने पाने। हाथ ही तो रहणो चाहिए, अर लाडू को टुकड़ो एक ही धरती पर नहीं पड़नो चाहिए। आ म्हारी शर्त है। बस थारी पंचायती कर दे। राक्षस मन में विचार करियो, भूखो ही रहणो लागे। एक कमरे में बे बड़गा, एक में देवता बड़गा। अब राक्षस एक कमरे में बैठा, देवता एक कमरे में बैठा, इंद्र, वरुण, अश्विनी कुमार, पवन देवता। कियो किकर जीमां? कियो असकेल खेल है। ये थाल ने रख दो बीचे, और बैठ जाओ आमी आमी। ओ कवो इन देवो और ओ कवो इन देवो, लाडू बाळकां ही नीचो पड़े। अर हाथ ही तो बळे, यूं बतो कोई रे कांई बाळ कटी। ओ हटावे जण बाळी यूं हो जा बड़, ओ दे ना। अर आपां ही आज बा परिपाटी निभावां, गनायत प्रसंगी आवे जणा भेळा बैठ अर प्रेम री प्रसाद पावां। अर चोखी तरह देवता थाल बीच रख लियो, प्रसाद ले ली, अर कोई प्रकार की हाको दड़बड़ नहीं है, एकदम कमरे में शांति। महादेव जी विष्णु भगवान ने पूछ्यो, इरे मांयने तो काम करीब करीब लेऊं हुगो है। अब राक्षसां रे कने लाडू ही हो और थाल भी हो और कमरो भी हो, सब कुछ आगे ही हो, पण राक्षसां कने बुद्धि कोई नहीं। बल में डील में लांटा घणा ही है, कियो जीमां कीकर, एक राक्षस की अलपत तो ज्यादा ही हो। कियो हाथ तो रहणो चाहिए हीदो, और हीदो हाथ राखर जीमो जण ऊपरां नी बगाओ और मूंडा मांडो। अब ऊपरां नी लाडू बगा बगा और मूंडा मांडे, भोपो जी धाम खोल र बैठे हो, भाटा बगाओ जण एकाधो लगे। एकदम लाडू बगाया, और एकदम जीमण की कोशिश करी, हाको मच्यो। हाको मच्यो और महादेव बाबू विष्णु जी ने कियो, इमें क्यारो बिगियो है। भगवान जार देवता रो कमरो खोले, शांतिपूर्वक भोजन करियोड़ो, कोई प्रसाद को अनादर नहीं, और निर्भय बैठा एकदम भगवान। म्हाने तो लागे म्हारी पंचायती तो होगी। कियो थारला भाईड़ा ने देख लां। देवता ने हाथ ले राक्षसां के कमरे में गया, आगे लाडू तो है जका हगळा ही करीब करीब 90% तो धरती पर ही है। अर ऊपरां नी बगावे अर मूंडा मांडे। भगवान कियो यूं कांई करो, बस थारो इत कियोड़ो हाथ हीदो राखणो। हीदो राख राख बगावां अर म्हे तो एकदम कन जा जार मूंडो मांडां जो कांई ठा मुश्किल हो। कियो पेट में कितो गियो कि 10 नहीं गियो है। अरे कियो आ देवता ने पूछो, देवता कियो रे गेला थाल रख लो बीचे अर आमी आमी बैठ जाओ। अर थे तो थार आपस में तो भोजन होरो कर लो, कांई म्हाने भेळा तो कोनी बैठाओ, थे तो भेळा रह जाओ। अर यूं भोजन आराम कर लेता म्हे करियो। राक्षस कियो अब म्हे यूं जीम ल्यां। भगवान कियो वो टेम है जको निकल, ए तो भेळिया रा भाईड़ा ही मोती नीपजे है। आज सूं बुद्धि रे मायने देवता बड़ा है और बल रे मायने राक्षस बड़ा है, पण हमेशा बल हूं है जकी बुद्धि री जीत हुई। तो आज इत्ते मोटे खोळिये रे मायने सरपंच साहब कला है जकी हगळी अठे ही है। आ कला है नी जकी हगळी अठे ही है। आ ई कृपा है प्रभु की, बहुत सुंदर कृपा है। जणा महापुरुष लिखियो, भजन सरीखा सुख नहीं, करके देख लो विचारा। भजन करिया जका तो तिर गया, बाकी डूबा है मंझ धारा। धिने धिने धुरजी पेलाद ने, जांरा पिता लिया लारा। इतो संकट तो साइत मुश्किल मैं हुणियो कोनी। पेलाद जी ने 51 प्रकार की कसौटी माथे खरा उतारिया, पण पेलाद जी मुड़को कोनी खायो। सर्पां के कुंड में नाख दिया, मतवाळे हाथी आगे नाख दिया, 3 दिन शेर ने भूखो राख पिंजरे में डाल दिया। पण जिनको राखे राम जी मार सके ना कोई, बाळन बांका कर सके चाहे 100 जग बैरी होय। आखिर मायने हिरणाकुश मन में विचार करियो, इरी पोट बांधर पर्वत माथूं पटक दो। अब नौकर पेलाद जी री पोट बांधर ले गया, जण पेलाद जी भगवान ने याद करिया, महाराज, जके शेर रे आगे थे मने जीवतो राख दियो, तो ई पर्वत रो कोई पूठा रो हेनाण कोनी, कांई धरती कित्ती नीची है। अब थे जाणो और थारो काम जाणे। एकदम पोट बांध अर जोरदार बगाया है, हामी भगवान धरती ने ऊंची कर दी। अर नौकर आया, हिरणाकुश पूछ्यो, कांई खत्म कर दियो? कियो महाराज, पर्वत ऊं पटक्या पछी कोई जीवता रेवे? जित्ते पेलाद जी बन्नो रमता ही आवे, पिताजी, किण पटकियो? पटके जके री कुण फूटे, कठी फूटी। हिरणाकुश ने रीस आई, दो एक नौकरां ने तो तलवार की घाट उतार दिया, कियो थे खोटा हो, केऊं जको काम थे करो कोनी। पेलाद जी कियो, ए तो लाई कूद कूद करे है, पण भगवान की सत्ता रे आगे चले कोनी। जेड़े कोई बेन आयगी, संख्या नांव बेन, बेन रो नांव वित्रचित नरेश और बेन I, बेन रे भाई हुवे। कियो भाई साहब, मोळा घणा बैठा? कियो भाई, मोळा कांई बैठा, ओ थारे भतीजो एड़ो जलमियो है। ये पूरी मुल्तान नगरी है जकी म्हारो नांव लेवे, और ओ दुष्ट है जको म्हारे विरोधी विष्णु को नांव राम नाम सुमरण करे है। कियो खत्म कर दो नी। कियो भाई उपाय में लागूणा, पण ओ खत्म हुवे कोनी। भाई कियो भाई चिंता मत करो, आज आ समस्या हूं थारे मेड़ दे। कियो भाई मेड़ दे जण बेस निरोगो करा दे। हां, अर म्हारे तो आ ई समस्या है। पण भाई ये हूं तने हाथ जोड़ विनती करूं, तो थोड़ो ध्यान ही राखीजे। कियो भाई साहब, थाने ठा कोनी, मैं अग्नि स्नान करिया करूं, मने वरदान मिल्योड़ो है। पेलाद जी मन में विचार करियो, लागी तो कलंगी, पण आ भुआ हिजड़ी तो रहे कोनी, अब करां कांई। भुआ ने ठा हो अग्नि स्नान को वरदान तो मिल्योड़ो, लेकिन वरदान के पीछे भगवान कीं न कीं कमी राख दे। बीं आ कियोड़ो के स्नान भले ही मौज करजो, पण पुरुष को पल्लो नी अड़नो चाहिए। अर मोटा लकड़ चिणाया और बा लकड़ां रे माथे है जकी बा सरंग्या बैठ गई। एकदम पाळगोटी लगा अर पेलाद जी ने गोद में ले लिया। जणा माँ तो माँ ही वे रामकरण जी, माँ री ममता कोई हो सके कांई? प्रभु की कृपा। वा रे गिरधर गोपाल कन्हैया। आले में खुद सो के म्हाने सूके में सुलाई दिया। जण पेलाद जी री माँ रो नांव कयाधु हो। माँ ऊं रहीज्यो कोनी, मेल मूं नाटी है, कियो नणद बाई, ओ अन्याव मत कर। अजी पेलाद भगत ने थारो नणद बाई चरणां री दासी। एक दिन तो पेलाद जलमिया बहुत भया राजी। घर घर मंगला चार हुयो है, घर घर नौपत बाजी। पेलाद भगत ने थारो नणद बाई चरणां री दासी। अब पेलाद जी ने खोळे में लिया बैठी है, पेलाद जी हंसे है। अर भुआ रे आगे जद भोजाई हाथ जोड़िया जण पेलाद जी कियो, माँ, अब थे म्हारी माँ हो, पण केणी पड़ी खरी बात है। एड़ी प्रार्थना थे भगवान नूं करो नी, तो इता नारा करण की जरूरत ही कोनी पड़े। अर माँ, हूं थाने कह दूं, थे एकदम विश्वास कर लो। अर हूं तो थाने आ ई केऊं, भुआ भले जाओ, भतीजे रो कीं कोनी बिगड़े, थे भले चिंता कर मांयने चलता रहो। हैं? अब माँ तो मांयने चली गई है। पेलाद जी आंख बंद कर परमात्मा ने पुकार करी, कियो महाराज, रिश्ते में तो घणी भुआ है, पण बाटो फेंक माथो मांडे जकर मैं कांई करां। एकदम मंत्र अग्नि चेतन करी है, अर वो भगवान को दियोड़ो वरदान खंडित हुयो है। पेलाद जी को पल्लो अड़नो ही हुयो, अर बा खुद बे भुआ ही जकी आग पकड़ ली। अर रोवण लागी, भाई, भाई, भाई। पेलाद जी कियो, भुआ, ये 10 एक मिनट हेंठी रह, ज्यादा टाइम कोनी लागे। और बळ जळ राख होगी। आज आपां होळी रो त्योहार आवे, बुराई पर अच्छाई को प्रतीक है। अर नारेळ रूपी पेला जी निकळे, ओळखा रूपा ठोकर लगावां हां, और बाणिया भी हवा ने देख पतो लगावे के आगली साल गंवार रो और गम रो कांई भाव रही, क्यों बी पवन में बांने ठा पड़े, आपां ने ठा पड़तो नी, तो 35,000 वाली टेम रो भाव रो गंवार आपां आज राखता कोनी, क्योंकि आज जागां जणी वो याद आवे जे 5 बोरी कोई गलती में रखियो नी।